हाँ शेमी मामा सके सबर कवा मयानु लरागली मयानु ले मयान दी मयान दी ए मछलियाँ हमने पकड़ लिया का कोंडे विश्ती द गुरु अलगा लड़की की चलांगू ने वो खास जालिमा हाँ संग खयाल का मयान रागली उताव को रही मयान में दो न रहू निवल सही था परे रख के او تاسو کته شا غری غناس مخامخ او بکر دی شی ماما دی وسته کې لا یوم نه رانی ولې او دا ماشاءالله دا وګوره زه ته هم دلته راشي میان دی وینا ویل ته غټ غټ تی ا غټ وړو کې وسته کرونه نیسو کته شي تاسو